आप मन के स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल प्रीति व्लॉग्स में। तो हमर यहाँ माँ मन गे हवे संगवारी हो खेत, तो खेत में अभी का करत हवे, चलो आप मन ला दिखलावत हवं मैं हा। संगवारी हो, हमन पहुँच गेन खेत, और यहाँ पास हवे माँ मन हा, अउ बन मन ला निकालत हवे। तो चलो दिखात हवं आप मन ला। तो दूसरा नंबर के हरे माँ हा, दिखलात हवं आप मन ला। मैं भी खेत में उतरे हवं आज। जाओ, ओतका दूर ले आवे था। ये दे, बहुत झने हवय। 11 झन हन, 11। हाँ, तो 11 झन हवन कहात हे। तो खेत में तुमन काय करत हव वो दीदी? हमन ह चालत हन बहिनी, हाँ। धान ला। हाँ। धान ला चालत ह? हाँ। हाँ। चालत हन, नींदत हन। एक साथ दोनों काम। हाँ, एक साथ दोनों काम करत हन। ए दे बहुत झने हवय यहाँ पर संगवारी हो, अउ अतना धूप में मस्त काम करत हवय। देखो ए मन हा कितना मेहनत के काम हरे हा। खेत में इसी चिखला में 24 घंटा, मतलब 12 घंटा अभी रहना बहुत मायने की बात हवय भैया। देखो ए दे, पूरा पानी भरे हुए हवय खेत में। ए दे, नजदीक से दिखात हवं आप मन ला। दे, मैं भी अभी उतरे हवं खेत में। अब बहुत धूप हवय एकदम। इतना झने हवय ए मन हा, अउ पूरा ए मन सहेली हरे सबो झन। चलो, इकर मन से और मिलावत हवं संगवारी हो। ए दे, कुछ बोलना चाहत हव संगवारी मन ला? अब ए मन बोलही। तो काकर काकर घर के खेत चला गे हो? काकरो नहीं चला हे, अभी चला हे, अभी चालू होवत शुरुआत हे। हाँ, शुरुआत हे। हाँ, तो अउ कुछ बोलना चाहत हो? मन ला। हाँ, अउ तुमन ह कुछ बोलना चाहत हो? जय जोहार संगवारी हो। देखो संगवारी हो, आप मन ला जय जोहार कहात हवय। अउ मैं भी पहली बार आ हवं खेत म। देखो ए दे, एकदम मस्त हवय हरा भरा खेत मन ह। जब धान हो, जब बड़े होही तो एकदम अच्छा लगही, मस्त सुंदर से। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक कमेंट कर दहू। अगर मोर चैनल में अगर नया हा तो सब्सक्राइब कर लहू संगवारी हो। अइसने नया नया वीडियो आप मन ला दिखलात रहिथंव। जय जोहार संगवारी हो।